प्रकाश हुई, बोरो मुंडो खुलियो, अर काग घबरा परो उडियो, उडियो अर का मुंडे में उतर गियो। अर उडियो ही गियो, सातों समुद्र मायने देखिया, 900 नदियां मायने देखी, सूर्य चंद्रमा पूरो आकाश सौर मंडल, 18 करोड़ वनस्पति, आठ कुली पहाड़, जित्ता है चराचरी, बा पूरी मायने उडबो करिया और देखबो करिया। हजारां वर्षों तांई उड़ान भरी और पाछा आपरो नीलगिरी पर्वत आयो, पर्वत रे माथे बैठा समाधि लगार तपस्या करने। और थोड़ी जेज हूं राम पाछा हंसिया का काग तटन देणी पड़ियो अर मुंडे हूं बारे। अर वो बालक लाडू लियो हागे बैठो बठे। विचार करियो रे, मैं हजारों वर्षां तक तो उड़ान भरी ही, हजारों वर्षां री मैं तपस्या करी, नीलगिरी माथे समाधि चढ़ाई, अर ओ कोई घटियो और कोई बधियो, हागी ठोड़ हागे लाडू लियो बैठो है। तो ईश्वर री अनंत लीला है। हमें काग भुसुंडी जी 27 कल्प देख लिया हागे शरीर में, हागे शरीर में 27 रामा अवतार देख लिया बिने। एक रामा अवतार हुए 43 लाख और 20 हजार बरऊं। एड़ा एड़ा 27 अवतार रामा और देखियोड़ा है। बे गरुड़ जी ने कहवे, इहां बसत मोहि सुन खग ईसा, बीते कल्प सात और बीसा। 27 कल्प बीता मने पर्वत रे माथे रेवते ने। इतना महान तपस्वी, पण फिर भी भगवान री माया रो तो कोई पार न तो कहीं पायो और न कोई पा सके महाराज। एड़ा एड़ा ऋषि है जका ई लपेटे में आ जावे। इयां करता करता राम जी एड़ी बाल लीला करता करता 14 वर्ष रा हो गया। और अठीने रावण रो आंतक जितो छावे, जितो छा गयो। अर अठीने दशरथ जी जो राम री, बालकां री जन्म री खुशी रे मायने दुनिया भर रो दान अर लुटावे। 14 वर्ष रा हुया और विश्वामित्र जी है जका यज्ञ री रक्षा रे वास्ते राम जी ने ले जावण वास्ते आवे महाराज। आयो रे मैं तो राजा रे दरबार। आयो मैं राजा रे दरबार, जांचण री बेल्यां। आयो मैं राजा रे दरबार, जांचण री बेल्यां। आयो मैं राजा रे दरबार। मांगो रे, मांगो रे ऋषि, मांगो सो देऊं। मांगो रे, मांगो रे ऋषि, मांगो सो देऊं रे। आ, मांगो सो देऊं रे। धन मैं तो दे दूं रे अपार, धन मैं दे दूं अपार। मांगण री बेल्यां आयो मैं राजा रे दरबार, जांचण री बेल्यां आयो मैं राजा रे दरबार। हे आयो मैं राजा रे दरबार, जांचण री बेल्यां आयो मैं राजा रे दरबार, मांगण री बेल्यां आयो मैं राजा रे दरबार। माणक मोती राजा कछु न मांगूं। माणक मोती राजा कछु न मांगूं रे, आ कछु न मांगूं रे। मांगूं थारा राजकुमारी, मांगूं थारा राजकुमार। मांगण री बेल्यां आयो मैं राजा रे दरबार, जांचण री बेल्यां आयो मैं राजा रे दरबार। री सीधी। केवे राजवी सुणो री सीधी, आ सुणो री सीधी। राम म्हारे प्राणां रो आधारी, राम म्हारे प्राणां रो आधार। मांगण री बेला आयो मैं राजा रे दरबार, जाचण री बेला आयो मैं राजा रे दरबार। केवे रे वशिष्ठ मुनि सुणो राजवी। केवे वशिष्ठ मुनि सुणो राजवी रे, आ सुणो राजवी रे। करियोड़ा कोल रानी, करियोड़ा कोल संभाल, मांगण री वेळा आयो मैं राजा रे दरबार, जाचण री वेळा आयो मैं राजा रे दरबार। जावत धनुष धरे। जावत धनुष धरे भुजा पर, जावत धनुष धरे भुजा रे पर, जावत धनुष धरे। पाट रे पीताम्बर कसणा रे कसिया। पाट पीतम्बर कसणा कसिया रे, आ कसणा कसिया रे। मुनि संग पावे धरे, मुनि संग पावे धरे, भुजा रे परे जावत धनुष धरे, भुजा रे परे जावत धनुष धरे। वन में रे जाय हरि ताड़का ने मारी। वन में जाय हरि ताड़का ने मारी रे, आ ताड़का ने मारी रे। दुष्टां री फौज दळे, दुष्टां री फौज दळे, भुजा रे पर जावत धनुष धरे, भुजा रे पर जावत धनुष धरे। मुनि का रे यज्ञ संपूर्ण करिया। मुनि का यज्ञ संपूर्ण करिया रे, संपूर्ण करिया रे। ऋषियां रा काज सरे। ऋषियां रा कारज सरे, भुजा रे पर जावत धनुष धरे, भुजा रे पर जावत धनुष धरे। तुलसी रे दास भजो रे भगवान। तुलसीदास भजो भगवान रे, भजो भगवान रे। चरण से अहिल्या तिरे। चरण से अहिल्या तिरे, भुजा रे पर जावत धनुष धरे, भुजा रे पर जावत धनुष धरे। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। मांगण री बेळा मैं आयो हूं राजा रे दवार। तो दशरथ जी अति प्रसन्न हुया है और के बापजी 14 साल बीता है, लाखों री संख्या रे मायने ब्राह्मण आ गया, आप लेट घणा करिया, आज ताई आंगणे चरण मांडिया कोनी। खैर, हूं तो म्हारे तो आज ताई देवणो चालू ही है, मैं तो कोई बंद करियो नहीं, पण आप लेट घणा करिया और हमें आपरे जो मन में इच्छा है, मनोरथ है, बा मांग करो। हाँ, को जो दे दूं, मांगो मांगो ऋषि मांगो सो देऊं, मैं धन दे दूं अपार। अरे मांगण री बेळा मैं आयो हूं राजा रे दवार। विश्वामित्र जी के नहीं राजा, ज्यां दूजे ब्राह्मणां री मांग है नी, बा मांग म्हारी कोनी। माणक मोती राजा कछु नहीं मांगूं, अर मैं तो मांगण आयो हूं थारा राजकुमार। राम लक्ष्मण ने मैं मांगणे वास्ते आयो हूं। इतो ही कह्यो तो दशरथ जी रे हळ पड़ गया, लिलाड़ में तोर खंच गयो। बापजी, राम म्हारो सास है, राम म्हारे प्राणां रो आधार है। कारण के थे चौथी अवस्था रे मांयने जावतो है, राजकुमार हुया, तो बस बा तो जीव री जड़ी, काळजे रा टुकड़ा। बापजी, आ थे मांग तो, तो वशिष्ठ मुनि, नट गया महाराज तो दशरथ जी तो, पण वशिष्ठ मुनि रे कहवणे हूं राम लक्ष्मण ने विश्वामित्र जी रे हाथे भेजे। नगरी हूं बारे निकलता विश्वामित्र जी के, राम, म्हारे आश्रम रा दो मार्ग जावे, एक मार्ग हूं तो आपां तीसरे दिन पूग जावां और एक मार्ग है जके हूं 15 दिन लागी वेदां ने। पण 15 दिन लागी जको एकदम स्वच्छ मार्ग है, डर डाकर हड़को धड़को कीं कोनी। अर 3 दिन वाळो मार्ग है नेड़ो, जके रे मांयने जितो खतरो वे है, जितो है। राम जी कहे तो भगवान खतरे रो नाम हुणियोड़ो है, हमें सामनो ही करां, देखो तो परो, नहीं देखो जण ठा कांई पड़े खतरे रो, कांई खतरो वे। राम रा बोलां विश्वामित्र जी ने ठा पड़ गयो कि आपरा यज्ञ सफल हो जाई। विश्वामित्र जी रहता बिण ताड़क वन में, जठे ताड़का रा लड़का मारीच, सुबाहु और हजारों री संख्या रे मायने राक्षस हा। तो ताड़का रो थाणो बिने कना करने के रुका और ताड़का विकराल ऊपरी और राम जी रे हामी आई, तो एक ही तीर रे मायने हामे लिलाड़ लगायो, एक ही तीर रे मायने परम धाम पुगा दी ताड़का ने। सुबाहु ने मार दियो। ताड़क वन में जिता हा जका हगळा ने मार दिया, केवल एक मारीच ने बठे लारे छोड़ियो, बाकी पूरा रा पूरा राक्षस हा, हगळा रो सफायो कर दियो। हाँ, मुनि का यज्ञ संपूर्ण करिया, बठ ऋषियों रा काज सरे। वन में जाय ताड़का ने मारी, बे राक्षसों री फौज दळे, भुजा पर बे जावता धनुष धरे। 16 महीना तक राम जी और लक्ष्मण जी विश्वामित्र जी कने रह्या। अनेक प्रकार री अस्त्र शस्त्र विद्यावां रो अध्ययन करियो और भगवान राम आदर्श है जको तैयार भगवान राम आपरे जीवन में करियो कि मिनख ने जिंदगी किकर जीवणी चाहिए, जीवन में किकर रहणो चाहिए, किने हाथे केड़ो व्यवहार राखणो चाहिए, वो आदर्श पूरो रो पूरो भगवान राम रे तैयार करियोड़ो है। जकी अटकळ राम जी रे बतायोड़ी है, बा अटकळ तो अगर आदमी रहवणो हरू कर देवे इण संसार में, तो भले ही झूंपड़ा में बैठो है नी, तो ही वो खुशियां रा गीत गाई, आनंद मंगल एनी टाइम रही। अर बा कला नी आई, बा अटकळ नी आई राम जी रे बतायोड़की, तो महाराज बड़ा हारा करोड़पति है नी, तो महलां में बैठा बैठा ने बाने आंसू ही झारणा पड़ी, रोवणो ही पड़ी। जीवण जीवणो भी एक ढंग वे, कला वे, बा आवणी चाहिए। तो वो आदर्श भगवान राम तैयार करियो। 16 महीना रे बाद रे मायने जनकपुरी में राजा जनक सीता जी रो स्वयंवर रचावे। जद विश्वामित्र जी राम लक्ष्मण ने लेर गया, जावे का मार्ग में बा हिलाड़ी आई, जका कई वर्षां पहली वो गौतम ऋषि श्राप दियो अहिल्या ने। बिण हिलाड़ी रे कने राम जी ऊभा रह गया और पूछ्यो, गुरुदेव, मैं भाटा घणा ही देखिया, पत्थर घणा ही देखिया, पण इण पत्थर रे मायने मने कीं विशेषता लागे। विश्वामित्र जी के, हाँ राम, इण पत्थर में विशेषता है कि ओ न कोई खाण मूं काढ़ियोड़ो के न कोई पहाड़ तोड़ काढ़ियोड़ो। आ एक पतिव्रता स्त्री है, जकी ने पति रे श्राप हूं आ पत्थर हुयोड़ी पड़ी है। अर कई जुगां हूं आ अठे ठोकरां में है, आज री घड़ी रो इने इंतजार है। बठे भगवान राम री चरण रजी हूं अहिल्या रो उद्धार हुवे है, अर बा आपरे पति लोक जावे। तुलसीदास भजो भगवाना, चरणां से अहिल्या तिरे, भुजा पर बे जावता ही धनुष धरे। अबे आगे बहता बहता गंगा नदी आई, बा पार करी, तो विश्वामित्र जी पूरो इतिहास बतायो। राम, आ गंगा देवताओं री नदी ही, ब्रह्मलोक में बहती ही, और थारे बडेरां मायने एक भागीरथ नाम रो राजा हुयो, बो इण धरती रे माथे लेर आयो है। पूरो इतिहास बिण गंगा रो बतायो। पछे आगे जनकपुरी में पहुंचे है, जठे जनक जी रा नेतियोड़ा हजारों राजा महाराजा नौ खंडां रा भूप है जका भेळा वियोड़ा है। और ए विश्वामित्र जी रे हाथे दोनों राजकुमार गया का अधर झरोखो सीता जी बैठा बां राजकुमारां ने देखिया है महात्मा रे हाथे। अर बे आपरी सहेलियां ने पूछे, बाई, ए महात्मा रे हाथे दो राजकुमार आया है, ए कुण है, कठूं आया है? रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां वांने रघुवर बनो लागे प्यारो। सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो। कांई रे केवूं रे इण मुखड़े री शोभा। कांई केवूं इण मुखड़े री शोभा, खिलियो फूल हजारी रे सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो। रघुवर बनो लागे प्यारो म्हाने, रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो। छोटा रे छोटा तरकस, छोटी है धनुषिया। छोटा छोटा तरकस, छोटी धनुषिया, कोमल गात शरीरो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो। केवे रे सीता जी। सुणो ए सहेल्यां, केवे रे सीता जी, सुणो सहेल्यां, ओ ई प्राण हमारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो। पाट रे पीताम्बर वसतर पेरिया। पाट पीतम्बर वसतर पेरिया, गल मोतियां को हारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो। रघुवर बनो लागे प्यारो म्हाने, रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो। जनक नगर परणीजण आयो। जनक नगर परणीजण आयो, दशरथ राज दुलारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुवर बनो लागे प्यारो। रघुबर बनो लागे प्यारो म्हाने, रघुबर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुबर बनड़ो लागे प्यारो। तुलसी रे दासी बाजो भागवाना। तुलसी दासी बाजो भगवाना, कोई सिया रो भरतारो, सहेल्यां म्हाने रघुबर बनो लागे प्यारो, सहेल्यां म्हाने रघुबर बनो लागे प्यारो, प्यारो। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। सीता जी आपरी सखियां ने पूछे, ए महात्मा जी रे साथे दो राजकुमार है, ए कठूं आया है, कुण है? राम ने देखता ही सीता जी रे काळजे रे मांयने फोटो खंच गयो राम जी रो। सहेलियां म्हाने ओ रघुवर बनो लागे प्यारो। पण आने पहली पूछताछ तो करो, है कुण, कठूं आयोड़ा है? राजा जनक री पोळां आगे आय खड़ा सब भूप। जनक जानकी मगन भई है, बा देख राम जी रो रूप है। श्याम सरीरो सांवरो और घूघर बरणा केस। सीता पूछे सखियां ने रे बसे किणां रे देश। कठूं आया है? कौण नगर रा राजवी, किसो तुम्हारो गांव? कौण राजा रा कंवर लाडला और कांई है थारो नाम? जण कह्यो, नगर अयोध्या रा राजवी, अवधपुरी जे म्हारो गांव, राजा दशरथ जी रा कंवर लाडला, रामचंद्र म्हारो है नाम। अबे सीता जी रे काळजे में कळजळ लागी तो बा लागी रे भगवान, पिताजी रे पण बड़ो खतरनाक लियोड़ो है। बाने कोई काळो देखणो नी, गोरो देखणो नी, बूढ़ो देखणो नी, जवान देखणो नी, गरीब देखणो नी, धनवान देखणो नी, कोजो देखणो नी, फूटरो देखणो नी। जको धनुष उठा ले ही, बिण राजा रे गळे रे मांयने मने बरमाळा पहरावणी पड़ी। पिताजी रो पण तो है ओ, अर म्हारे जोड़ी रो बर है ओ। इण प्रकार हूं सीता जी रे बा कळजळ लागी है मन में, पिताजी रो पण देख कर। सहेलियां म्हाने ओ रघुवर बनो लागे है प्यारो। कांई कहूं इण मुख री शोभा रो, खिलियो है फूल हजारो। पाट पीताम्बर वस्त्र पेरिया अर गळे मोतियां रो हारो। छोटा छोटा धनुष, छोटा छोटा तरकस, छोटी धनुषियां और कोमल गात शरीरो। सहेलियां म्हाने ओ रघुवर बनो लागे प्यारो। केवे सीता जी, सुणो सहेलियों, रोई है प्राण हमारो। म्हारे तो प्राण रे मांयने बस गयो, पण हमें पिताजी रे पण रे हामी देखूं के जण म्हां बात कोई कटने की है नाके जाइए। जनक नगर परणीजण आयो है ओ दशरथ राज दुलारो। तुलसीदास भजो भगवाना, रोई है सीता रो भरतारो। सहेलियां म्हाने ओ रघुवर बनो लागे प्यारो। पण सीता जी रे बात बिण धनुष माथे टिक्योड़ी ही, अर धनुष बड़ो महान हो, बड़ो विकराल हो। पहली बात तो आं बाळकां रो नंबर को लागे नी, जेड़े मोटा मोटा भूप आयोड़ा कोई धनुष ने पहली उठा ले ही। अर पाछो धनुष बड़ो विकराल है, अर बिण आगे राजकुमार है, छोटा भी पड़े है। तो हे भगवान, हमें कांई ठा कीकर हुई है। म्हारो धनुष बड़ो रे विकराल, रघुवर छोटो है। म्हारो धनुष बड़ो विकराल, रघुवर छोटा है। धनुष बड़ो विकराल, रघुवर छोटा है। छोटा है, छोटा है दीदी, छोटा है, छोटा है। धनुष बड़ो विकराल, रघुवर छोटा है। धनुष बड़ो विकराल, रघुवर छोटा है। छोटो रे छोटो रे मती केवो। छोटो छोटो मती केवो रे, छोटो छोटो मती केवो। पूर्ण ब्रह्म अवतार रघुवर छोटा है। पूर्ण ब्रह्म अवतार रघुवर छोटा है। धनु शिव रूप विकराल, रघुवर छो ताहि। धनु शिव रूप विकराल, रघुवर छो ताहि। आ छोटो बीज रो चंद्रमा, छोटो बीज रो चंद्रमा, दुनिया जोड़े हाथ, रघुवर छो ताहि। दुनिया जोड़े रे हाथ, रघुवर छो ताहि। धनु शिव बड़ो विकराल, रघुवर छो ताहि। मारो धनु शिव बड़ो रे विकराल, रघुवर छो ताहि। छोटा है, छोटा है जी, छोटा है, छोटा है। धनु शिव बड़ो विकराल, रघुवर छो ताहि। छोटो छोटो दिसे सूरज, छोटो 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 दिसे सूरज, धरती में करे प्रकाश, रघुवर छोटो है। धरती में करे प्रकाश, रघुवर छोटो है। मारो धनुष बड़ो विकराल, रघुवर छोटो है। मारो धनुष बड़ो रे विकराल, रघुवर छोटो है। छोटो है जी, छोटो है जी, छोटो है जी, छोटो है। धनुष बड़ो रे विकराल, रघुवर छोटो है। रघुवर धनुष उठावसी। रघुवर धनुष उठावसी, रघुवर धनुष उठावसी, इणमें फेरण सार, रघुवर छोटो है। इणमें फेरण सार, रघुवर छोटो है। धनुष बड़ो रे विकराल, रघुवर छोटो है। धनुष टूटो चाहे मती टूटो रे, धनुष टूटो चाहे मती टूटो, मारो राम बांवां रे भरतार, रघुवर छोटो है। राम बांवां रे भरतार, रघुवर छोटो है। धनुष बड़ो विकराल, रघुवर छोटो है। धनुष बड़ो विकराल, रघुवर छोटो है। तुलसी रे दास भजो रे भगवाना। तुलसीदास भजो भगवाना, तुलसीदास भजो रे भगवाना। रामचंद्र अवतार रघुवर छोटो है। रामचंद्र अवतार रघुवर छोटो है। धनुष बड़ो विकराल रघुवर छोटो है। मारो धनुष बड़ो विकराल रघुवर छोटो है। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। मारो धनुष बड़ो विकराल, रघुवर छोटो है। बस सीता रे जे बा एक ही कलजल लागोड़ी है, इण धनुष रे माथे बात है। तो वाने केवे, छोटो छोटो मती केवो, रो है पूर्ण ब्रह्म अवतार। छोटा दिखे जरूर है, पण छोटा है कोनी है। जैसे बीज रो चंद्रमा कितो छोटो वे, हटके एक दिसे ही कोनी, कई जे जाके फाड़नी पड़े है। अर दीस ताई लोग खुणिया ताई हाथ जोड़ जोड़ डंडोता करे, अर पुनवाल दिन टाइर वे जितो मोटो उगे, कोई हामी को देखे नी। तो छोटे हूं कांई उगियो? छोटो बीज रो चंद्रमा जण दुनिया जोड़े हाथ, छोटो दिखे सूरज, जको पूरी धरती में ही करे प्रकाश। इतनी चकलड़ी दी है, जको तीन लोक ने तपाया ऊभो है। छोटे हूं कांई उगियो? इणी प्रकार हूं मांयने छोटापणो दिखे जरूर है, पण ए छोटा है कोनी। ओ काम मारे हाथों उन्नालो है। रघुवर धनुष उठावसी, इण में फेर नी सार। तुलसीदास री बीनती रो रामचंद्र है अवतार। अबे जठे राजाओं रो बो स्टेज लागोड़ा हा, अर बो धनुष यज्ञ हो, जठे हजारों री संख्या में राजाओं रा स्टेज लागोड़ा है, अर सामने हजारों री संख्या में, लाखों री संख्या में पब्लिक है। कारण के जनकपुरी तो हिगरी ही, अर दूर दूर हूँ जिता लोगां हूँ आईजियो, बे आया सीता जी रो स्वयंवर देखण ने के कियो राजा एड़ो तकदीर आलो है, भाग्यशाली, जके रे गले में सीता जी वरमाला पहराई गए। हजारों री संख्या में भीड़ लागोड़ी है, मानखे री। और विश्वामित्र जी राम लक्ष्मण ने ले और बिणी मंडप रे मायने जावे, जठे राजावां रा स्टेज लागोड़ा है महाराज। रंग भवन में आया रे रघुवर, रंग भवन में आया। अरे राम लखन रे दोनों भैया संग मुनि के आया। राम लखन रे दोनों भैया संग मुनि के आया। रंग भवन में आया रघुवर, रंग भवन में आया। राम लखन रे दोनों रे भैया संग मुनि के आया। राम लखन रे दोनों भैया संग मुनि के आया। जनकपुरी री सखी सहेलियां देखत ही मन भाया। जनकपुरी री सखी सहेलियां देखत ही मन भाया। ओ बनड़ो सीता रे लायक देवी देव मनाया। ओ बनड़ो सीता रे लायक देवी देव मनाया। रंग भवन में आया रघुवर, रंग भवन में आया। हे राम लखन रे दोनों भैया संग मुनि के आया। राम लखन रे दोनों भैया संग मुनि के आया। रंग भवन में आया रघुवर, रंग भवन में आया। राम लखन रे दोनों भैया संग मुनि के आया। कैकेयी जोधा बड़ी अभिमानी आपस में बतलाया। कैकेयी जोधा बड़ी अभिमानी आपस में बतलाया। बिन तोड़ियां ही धनुष राम रो सीतापति बन आया। बिन तोड़ियां ही धनुष राम रो सीतापति बन आया। रंग भवन में आया रघुवर, रंग भवन में आया। राम लखन वे दोनों भैया संग मुनि के आया। राम लखन वे दोनों भैया संग मुनि के आया। हाँ, सेणा समझणा केवण लागा आपस में बतलाया। सेणा समझणा केवण लागा आपस में बतलाया। माने घटेलो मूछ कटेली घरालो रे भाया। माने घटेलो मूछ कटेली घरालो रे भाया। रंग भवन में आया रघुवर, रंग भवन में आया। राम लखन वे दोनों भैया संग मुनि के आया। राम लखन वे दोनों भैया संग मुनि के आया। धनुष तोड़वा भूप उठिया, धनुष हिले ना हिलाया। धनुष तोड़वा भूप उठिया, धनुष हिले ना हिलाया। तुलसीदास भजो भगवाना, चरणा शीश निवाया। तुलसीदास भजो भगवाना, चरणा शीश निवाया। रंग भवन में आया रघुवर, रंग भवन में आया। राम लखन वे दोनों भैया संग मुनि के आया। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। रंग भवन में ले परा और विश्वामित्र जी राम लक्ष्मण ने ले जावे और जार बे राजाओं रे भेळा आपरे सीट माथे बैठा है। बठीने हामी पब्लिक बैठी जकी राजाओं ने निरखे है कि किए राजा रे लिलाड़ में नूर चमके है, जके रे गळे में सीता जी वरमाळा पहरा ही। राजाओं ने देखता देखता जठे राम जी बैठा है, बांरे माथे पब्लिक री निजर पड़े है। पछे बठूं कोई निजर आगी वे और कोई पाछी। जित्ता लोग बैठा है, हगळा एक राम जी ने देखे और हगळा रे मन रे मायने बो ई भाव जागृत हुयो है, हे भगवान, सीता जी ने ओ वर मिल जियो के। जनकपुरी री सखी सहेलियां देखत ही मन भाया, ओ बनड़ो सीता रे लायक बां देवी देव मनाया। बा पब्लिक बैठी आपो आपरा देवी देवताओं ने मनावे, कई पूजा बोले है, कई प्रसाद बोले है, कई जागण बोले है। सीता जी ने ओ वर मिल जियो, सीता जी ने ओ वर मिल जियो के। हाँ, तो हजारों री संख्या रे मायने आ बठे घणा वे नी, बांरे मायने हमजदार और घमंडी अहंकारी सब लोग हुया करे। तो कई कई एड़ा अहंकारी लोग, राजा महाराजा, जका या पाड़ लेन बैठे ने थडो दे, भाई, तू क्यां खोटी बैठ जावे नी भले ही। ओ तो मैं अबार गयो, अर अबार धनुष रा टुकड़ा कर, अर अबार वरमाळा पैर रहूं के। आगे बैठा बैठा यो आपरे छाती रे जोर हुई। कई कई जोधा बड़ अभिमानी आपस में बतलाया, बिन तोड़ियो ही धनुष राम रो बे सीतापति बण आया। अस्ते धनुष रो कने कोई गया नी, अर पहली सीता रो धणियाप कर लियो के आ तो म्हारी है के। तो बे तैयारियां सब हुई, बे सब मंत्रोच्चार हुया और पछे वांरा गुरु जनक जी रा सतानंद जी, वां कह्यो सब तैयारियां हो चुकी है, हमें आप करो शुरुआत। तो कई रे उतावळ ज्यादा ही शायद, मैं हूं कोई पहला उठा लेला। तो स्पीड हूं आपरे स्टेज माथे उठियो है, अर बिण धनुष रे कने जावे है। हमें बिने जावते री मठोट अर मिजाज देखीवे, तो जण कोई आज इण धरती रो बादशाह होई जे के, इण भोंत रो मायने अहंकार चमके महाराज। और बठे जा, अर बिण धनुष रे होळे होळे, होळे होळे यूं टीला देवे। हमें बठे टीला हूं तो हूतो जणा बचे। हमें आपरे शक्ति रो उपयोग करणो हरू करियो है, जोर लगावणो हरू करियो है। इण भांत री खाया घाल दी बारा कर महाराज। माथे रा मुकुट हेठा पड़ गया, कानां रा कुंडल टूट गया, गळा रा पीताम्बर कट नहीं गया। जोर लगावणो जितो लगा लियो, पण महाराज धनुष तो भळे तिल जितो ही आगो पाछो कांई हो जावे। इतनी शक्ति रो दुरुपयोग करियो के पाछो गोडां रे हाथ देर ऊभो होणो पड़ियो महाराज। हमें पाछो आपरी सीट माथे जावे, नीची धूण घालियोड़ी, कारण के हार पचावणी दोरी करड़ी वे महाराज। मौत पचावणी होड़ी है, पर हार पचावणी करड़ी दोखी है। हमें बिण ठोड़ अगर जे जमी फाट जा नी, तो वो मां उतर जावे। इतो शर्मिंदो है, पण हमें करे कांई। दो गया, पांच गया, 10 गया, 20 गया, 50 गया, जका गया, हगळां री हागे हालत, सबरी एक ही हालत। बे खासा जणा हार हार परार एक जगह जार बैठा, के हमें वो आपरो स्टाफ तैयार हो गयो, हगळों रो हारियोड़कों रो। जण एक दूजे रे हामी देखे अर कई थोड़ी थोड़ी गुरबत करणी हरू करी चर्चा। जिते कम हा जिते तो बोलिए ही कोनी। पण हगळो ही हारियोड़कों रो स्टाफ भेळो हो गयो के, जण हगळा ही एक हीरखा हो गया। जण बे केवे, भाई, म्हे तो गया जठे डंका बजा र आया, पण वो आज पहली बार है जको मने आ नीची धूण घालणी पड़ी के। हाँ, तो बाने बठे आवतों ने जावतों ने देखिया, तो मायने घमंडी अहंकारी हुवे तो हमजणा ही घणा ही वे। बोलिया, अरे भाई, भरियोड़ी मुट्ठी वे नी, बा लाख रुपया री वे। बंद मुट्ठी, भरियोड़ी नी, बंद मुट्ठी लाख री वे। भरियोड़ी तो लाख हूं कोनी, ज्यादा ही हुई पण बंद मुट्ठी लाखणी वे। तो आपणे बारोबार बेज्यो है जी। मने ठा पड़ गयो के जवान है, जको ही वो हलियो कोनी तो हूँ इणी हरी क्यों करूँ? सेणा समझणा केवण लागा, आपस में बतलाया, अरे मान घटेलो मूछ कटेली, घर हालो रे भायां, बेजो बारोबार पर है जी के, कीं नांव काढणो कोनी के। हाँ, धनुष तोड़बा भूप उठिया, धनुष हिले नी हिलाया। तुलसीदास भजो भगवाना, वां चरणां शीश निवाया। हगळा ही खप धापर बैठ गया, धनुष ने कई तिल जितो आगो पाछो नी करियो। जद महाराजा जनक जी रोष में आर बोलिया, वीरां ने धरती गिटगी, आज धरती रे माथे वीर है ही कोनी, अर आ म्हारी राजकन्या मने कंवारी रहती लागे है। इयां कह्यो और म्हारा लक्ष्मण जी उछलिया, राजा होश सूं बोलज्यो, अठे रघुकुल रा लोग बैठा है। ओ तो ठीक है, मने लारूं आज्ञा को मिली नी, आदेश को मिलियो नी, बाकी थारो धनुष चीज कांई है, इण पूरे ब्रह्मांड ने उठा र फोड़ दूं, बिखेर दूं, लाडू बिखेरे जावे। अरे विश्वामित्र जी पाछो इशारो कर लक्ष्मण जी ने बैठाणिया और राम जी ने कहे, राम उठो और राजा जनक रो प्रण है जको पूरो करो भाई। तो राम जी उठिया, विश्वामित्र जी ने प्रणाम करिया। सब राजा महाराजा नगरी रा लोग बैठा, वांने सबने यथा योग्य वंदन कर भगवान राम जावे धनुष रे कने और धनुष रे दी चार परिक्रमा। क्यां? धनुष हो भगवान शिव जी रो और शिव जी है भगवान राम रा इष्ट। तो इष्ट री चीज हुए नी भाई, पूजनीय और वंदनीय हुया करे। और इतनी स्पीड हूं है जको इण धनुष ने भगवान हाथ घाले है, जठे लोगां री नजर तक को पड़े नी महाराज। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया रे। तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। बड़े रे बड़े वहां भूपति आया। बड़े बड़े रे वहां भूपति आया। बड़े बड़े वहां भूपति आया। बड़े बड़े रे वहां भूपति आया। सबने रे मुखड़ा मोड़ लिया रे। सबने रे मुखड़ा मोड़ लिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया रे। तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। सीता रे बेटी जनक राव री। सीता बेटी जनक राव री। सीता बेटी जनक राव री। राम जी से नाता जोड़ लिया रे। राम जी से नाता जोड़ लिया रे, श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे, श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया जी, तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे, श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। अरे धनुष तोड़ने ने रावण आयो, धनुष तोड़ने ने रावण आयो। ढलती रातां दौड़ गया रे, ढलती रातां दौड़ गया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे, श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया रे, तोड़ दिया, तोड़ दिया, तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। तुलसी रे दास भजो रे भगवाना। तुलसीदास भजो भगवाना, तुलसीदास भजो भगवाना। राम जी से बंधन जोड़ लिया रे। राम जी से बंधन जोड़ लिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। श्री राम जी ने धनुष बाण तोड़ दिया रे। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। जित्ते धूजोड़ा राजा महाराजा धनुष आबो करिया अर बे उठावण री कोशिश करबो करिया। सीता जी री आंख्यां बंद करियोड़ी, दोनों हाथ ऊपरां नी जोड़ियोड़ा, अर बा देवताओं ने प्रार्थना करती रही, हे देवताओं, थारी सत्ता जरूर काम करे है। थे दिसो तो कोई ने कोनी, पण सत्ता थारी जरूर काम करे है। इण वास्ते लोग थाने ध्यावे है, थाने पूजे है, थारा जमा दिरावे है, थारा जागरण दिरावे है। थे सहायता जरूर करो। तो आज म्हारी आ अर्जी सुणता रहीजो के दूजो कोई राजा इण धनुष ने उठावण री कोशिश करे तो थे हगळा देवता मिल परा अर ऊपरूं जोर देर एड़ो दबाईड़ो राखज्यो ताकि कोई हिला नी सके। इण प्रकार हूं सीता जी है जका देवताओं ने ऊभा प्रार्थना करता और म्हारो राम धनुष उठावण ने आवे, बी टेम थे अदृश्य रूप हूं हारो देज्यो ताकि आसानी हूं उठा लेवे। इण प्रकार हूं सीता जी मन ही मन कल्पना करता महाराज। और अठीने विश्वामित्र जी रे आदेश देवता राम जी जा, इतो स्पीड हूं धनुष ने उठार चाप चढ़ाई है कि लोगों री नजर तक को पड़ी नी। जैसे बिजली चमके, आपां अठे 100 जणा बैठा हां, झका मूं कोई 10 जणा ने दीसी, दूजो ने दीसे ही कोनी, जिते बा तो चमकर पूरी हो जाए। इतो स्पीड हूं भगवान राम धनुष ने उठायो महाराज। और चाप चढ़ार खांचियो है। इतनी भयंकर गर्जना रे साथे धनुष टूटो है। कच्छ मच्छ दिग्गज है जका डोल उठिया और जंगलां रे मांयने शेर हाथी चरता जका भिड़क भिड़क मतो मती दौड़न ढूकिया, कोई कठे नहीं, कोई कठे नहीं। हगळा ने यो महसूस हुयो कि ओ विस्फोट अठे आपां रे कने ही हुयो है। हगळा आपो आपरे कने बा आवाज महसूस करी। महेंद्र पर्वत रे माथे बैठा परशुराम जी रे कानां में टंकार पड़ी। अरे जोगी पल उघाड़ियो रे, म्हारे धनुष री आवाज कठूं आई? कारण के वो धनुष परशुराम जी री रखियोड़ो जनकपुरी में, बांरे जीवन भर यूज लियोड़ो, बे तो ओळखता भी नी आवाज नी। इण धनुष री आवाज आई कठूं? अठीने ओ राम जी रे हाथूं धनुष टूटे है। अर बे राजा महाराजा एड़का जकां रे मांयने राबो हुयो। हाय होय करन ढूका, एक छोटो टाबर है जके हगळा रे ऊपरां कर पाणी फेर दियो और ढकणी में नाक डुबोर मर ज्यो और कोई के इने परणीजण मती दो ना और कोई के खोल और आय होय रावो हूँ ढूको। लक्ष्मण जी के राम जी थे मने कह लो आज्ञा दे दो, ए जठे बैठा है नी हागी ठोड़ ई जाम कर दे मने के। थे मने केवल आदेश दे दो। राम जी के लक्ष्मण आपां रे भूंड नी लेणी, तू थोड़ो ठहर ज्या, हमारे हो जुड़ाई को ला दे लिए। आपां रे क्यों भूंड लेणी, ठहर ज्या। राम जी लक्ष्मण जी ने यां संत ढाबिया है, राखिया है। जेड़े परशुराम जी रे हाथ रे मायने फरसो लियोड़ो चमके, बिजली चमके ज्यां। अर आंख्यां रे मायने आ प्रचंड ज्वाला। अर क्रोध में भरियोड़ा इंद्र गाजे ज्यां गाजता ही आया। धनुष कुण तोड़ियो, धनुष कुण तोड़ियो, धनुष कुण तोड़ियो? जठे राजा महाराजा बैठा नी, एड़ा जमी रे चिपर भेळा हूर बैठा है, हा लेणो बंद कर दियो महाराज। कारण के परशुराम जी क्षत्रियों रा विरोधी हा। 21 वार वां ना छत्री करी। अर परशुराम जी ने देखता ही कांई लोगां री धूजणियां छूटणी हरू हुई है। बे गाजे ऊभा इंद्र गाजे ज्यां, ओ किण मौत ने नेतो दियो है? मैं 21 वार ना छत्री करी है, की होश रे मायने हो थे? बठे बैठा जका ने पूछे, थे कुण हो भाई? तो केई री इयों केवण री हिम्मत नी पड़े के मैं फलाणी नगरी रो राजा हूँ। कई जणा परिचय दियो, पण दियो कांई हिसाब हूँ के आपरे आगे नेड़ा कोई रिश्ते रे मायने बड़ा ताकतवर, बड़ा प्रभावशाली राजा हुया। फलाण जी रो पोतो हूँ, हूँ फलाण जी रो दोहितो हूँ। बे म्हारे मासो लागता, बे म्हारे फूफो लागता, मोटोड़ा रो नाम ले ले, अर बे आपरो परिचय देवे। परशुराम जी के जो भी हो, मने तो आप बताओ कि इण मौत ने किण नेतो दियो है। रे रे बां क्षत्रियां माथे वार हरू करिया। अर लक्ष्मण जी उछलिया महाराज, बठूं स्प्रिंग उछले ज्यां। पहली तो जनक जी री बाळ दिया बाने के धरती माथे वीर है ही कोनी, वीरां ने धरती गिटगी। जण बठे बांरे बोइयां हुयोड़ो। अठे परशुराम जी है गरम गरम चौबका लगावण हरू करिया। मैं 21 वार ना छत्री करी है, किण मौत ने नेतो दियो है। जण टिकाव पड़ियो कोनी। उछलर आया हामी, बाबा क्यों जोर करो कांई है? ओ तो पड़ियो है कोई पीढ़ियों बडेरों रो हाथ रो, पड़ियो पड़ियो हुळगियो हो तो हुळियोड़ा टूट ही गए। हमें धनुष कोई हुळे थोड़ा ही है। पण तो ही बांरे तो बे, हाँ, परशुराम जी के रो बाळक कुण है? इने बोलणे की मर्यादा सभ्यता है कोनी। तू जाणे मने? लक्ष्मण जी के पीढ़ियों हूँ जाणूं महाराज। थे फूंक देर पहाड़ उडावणा चाहो यां फूंक हूँ हथाळी में मेल्योड़ो कांकरो को उडे नी महाराज, पहाड़ तो बहुत बो हुवे। फूंकां हूँ कांकरा का उडे नी, थे पहाड़ उडावणा चाहो। हपना ही मती देखज्यो ना। अर नी जणा मैं गुडालियां बेता नी, जके दिन म्हारे खांधे में धनुष हा, आज मैं 16वीं साल में प्रवेश करिया, जके बिचे अर आज बिचे हजारों री संख्या में मैं धनुष तोड़ तोड़ अर फेंक दिया। कोई रे बारे में थे कदी कीं को कह्यो नी। इण धनुष रे माथे थारो इतो कांई मोह अर इती कांई ममता टिक्योड़ी, जको मैं 21 वार कर दी, 22 वार कर दी रे। महाराज थाने छतरी मिलियो कोनी, नी जण एकर में छींको आ जावती है। परशुराम जी कह रे, ओ आपरी सीमा हूँ बारे जावे, इने बिल्कुल ही बोलणे रो होश कोनी। मने ना छतरी 21 वार क्यां करणी पड़ी? एकर में जे जड़ काट देतो, मूळ गमा देतो, तो दूजे फेरे करतो किनी। पण मैं आज तक स्त्रियां माथे और बाळकां माथे हाथ को उठायो नी। बाळक माथे और स्त्री माथे आज तक हाथ नी उठायो। जण वंश आगे बधबो करियो और हूँ सफायो करबो करियो। पण आज मने ओ हाथ मैलो करणो पड़ी। इने मुंडे रे मोयने दूधिया दांत है अस्तई। अर मने विचार आवे रे, मने बाल हत्या लाग जाई, मैं बाल हत्या हूं डरूं। लक्ष्मण जी के ओ ई विचार मने आवे, थोरे गले में जिनोई, लिलाड़ में तिलक दीसे, हूं ई देखूं रे कोई हाथ हूं बूढ़ो बामण मर जाई के। म्हारे कुल रे मायने ब्राह्मणों री पूजा करां, म्हे देवताओं री करे ज्यां, इत्ता वंदनीय है ब्राह्मण म्हारे। महाराज, हमें जेज को लागती नी अठे, होदियोड़े को लागता नी, पण ब्राह्मण म्हारा वंदनीय है, पूजनीय है। इतनी बात घणी खंची जण देखियो विश्वामित्र जी राम जी के हमें तो रावो ज्यादा वे। का लक्ष्मण जी ने बैठाण और राम जी उठ हाथ जोड़ आगे आया, बोलिया, बाप जी, तोड़ने री तो कोई इच्छा ही कोई नी, पण आपरे दास रे हाथूं टूट गयो, अर बो ई टूटो आपरे दास रे हाथूं है। परशुराम जी के जो भी तोड़ियो है, वो म्हारो सहस्त्राबाहु रे समान बैरी है। इयां कर परशुराम जी बिण फरसे री धार करता छाती रे माथे नी, जणे एमरी में निकले ज्यों चिणका निकलती झलडाट करती। अर बी दिन बाद धार करी का लोही रा तूंतिया छूट गया छाती में। का फरसो टिका दियो जमी माथे के रामा अवतार हो गयो कांई है? मने केवण निकट जरूरत है। परशुराम जी आपरे माया हावट हमेशा रे वास्ते गया। परशुराम जी गया अर हमें राजाओं लारे हा लेणो हरू करियो महाराज, घुटीज गया बैठा बैठा। अठीने वरमाला लेर हमें कोई राजमहल हूं सीता जी नीचा उतरे, और कोई राम जी ने वरमाला पहरावे, बीं में एक अड़चन आवे है महाराज। तो अबे सीता जी वरमाला ले राजमहल हूं नीचा उतरी आए। राम जी ने वरमाला पहरावे। राम जी हाइट रे मायने लंबा डीगा, सीता जी पड़े खटरा, हाथ पूगे कोनी। जण सीता जी री सखियां राम जी ने केवे, झुक जाओ म्हारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। झुक जाओ म्हारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। झुकणो पड़सी, झुकणो पड़सी, झुकणो पड़सी ओ। झुक जाओ म्हारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। सीता रे म्हारी बाली रे भोली। सीता म्हारी बाली भोली, सीता म्हारी बाली भोली। आप रे बड़े होशियार, झुकणा पड़सी ओ। आप रे बड़े होशियार, झुकणो पड़सी ओ। झुक जावो मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। झुक जावो मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। झुकणो पड़सी, झुकणो पड़सी, झुकणो पड़सी ओ। झुक जावो मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। सीता रे मारी छोटी डाण में। सीता मारी छोटी डाण में, सीता मारी छोटी डाण में। आप रे बड़े सरकार, झुकणो पड़सी ओ। आप रे बड़े सरकार, झुकणो पड़सी ओ। झुक जाओ मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। झुक जाओ मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। झुकणो पड़सी, झुकणो पड़सी, झुकणो पड़सी ओ। झुक जाओ मारा, झुक जाओ मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। लक्ष्मण पाये लागिया ओ, लक्ष्मण पाये लागिया, सीता जी पेराई वरमाल, झुकणो पड़सी ओ। सीता जी पेराई वरमाल, झुकणो पड़सी ओ। झुक जाओ मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। झुक जाओ मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। तुलसीदास भजो ई भगवाना। तुलसीदास भजो भगवाना, तुलसीदास भजो भगवाना। देवर करे जयकार, झुकणो पड़सी ओ। देव करे जय जयकार, झुकणो पड़सी ओ। झुक जाओ मारा राजकुमार, झुकणो पड़सी ओ। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। झुक जाओ मारा राजकुमार, थाने झुकणो पड़ी। सीता जी री सहेलियां केवे, माथो नीचो करो, ई माला पेराईजे कोनी, सीता रा हाथ पूगे कोनी। सीता मारी बाली भोली, आप बड़े होशियार। सीता मारी छोटी डाण में, आप बड़े सरकार। थाने झुकणा पड़सी, थे झुक जाओ राजकुमार। अठे राम जी रे आपत आई आ। कारण भगवान राम 12,500 वर्ष धरती रे माथे रह्या। रामावतार 12,500 वर्ष चलियो, पण राम जी मर्यादा भंग एक दिन भी नहीं करियो। मर्यादा पुरुषोत्तम हुया तो भगवान राम एक हीज हुया, गिणती रा नर है, एक हीज। आज लुगाई रे आगे माथो नीचो करने री बात आवे के माथो नीचो करो, मर्यादा रे बारे री बात है नी भाई। माँ वे तो कांई ठा वंदन कर ले, काकी वे कर ले, दादी वे कर ले, पण लुगाई रे आगे माथो नीचो करे जण बात नी ठहरी हुई भाई। मर्यादा भंग वे नी। राम जी मर्यादा नी तोड़े। तो बे कई राजा महाराजा बैठा जका विचार करियो, ध्रुव डिगे, पहाड़ डिगे, अंबर डिगे, कुछ भी डिगे, पण राम आपरी मर्यादा ऊं नी डिगे। धनुष तो घणी उठा लियो, पण सीता जी ने वर दूजो देखणो पड़ी, राम जी शीश नी झुकावे। का कई खटरा खटरा खासा यो झूलणे हरू हुया, हमें कोई टकी ताबे आ जा दोगे। लिछमण जी देख गयो रे, ओ अठे तो पंडित जी ने खासा हम गया। राम जी झुके कोनी। अबे लक्ष्मण जी युक्ति करी के राम जी ने झुकावणा भी जरूरी है, ये तो वरमाळा पहराईजे कोनी। का लक्ष्मण जी खड़ा हूँ बीचों बीच और बहुत बड़े ऊंचे सुर में उद्घोष करियो, आज जनकपुरी में नौ खंडां रा राजा महाराजा एकत्रित हुयोड़ा है, जकां रे बीचे अवधपति नरेश महाराजा चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ जी, जकां रा ज्येष्ठ पुत्र भगवान राम, म्हारे हाथां हूँ महाराजा जनक जी रो धनुष यज्ञ जको संपूर्ण हुयो है। इयां बा कहीजे बिड़दावणी कर, पछे लक्ष्मण जी राम जी रे आगे जा, घणा हारा नीचा हू राम जी ने करियो प्रणाम। इता नीचा हो गया के जमी चिपकिया। का राम जी लक्ष्मण ने मोरां में थापी देवण ने नीचा विया, जिते सीता जी मेल दी गळे रे मायने महाराज। लक्ष्मण पाये लागियो जब सीता पहराई बरमाळ, थाने झुकणो पड़सी, थे झुक जाओ राजकुमार। तो राम जी झुकिया तो आपरी मर्यादा रे अंतर्गत झुकिया। बे वरमाळा पहरने को झुकिया नी, बे झुकिया लक्ष्मण ने आशीर्वाद देवण ने। और सीता जी रो डाव आ गयो, अवसर आवतो ही माळा पहरा दी। वरमाळा रो कार्य संपन्न हुयो। हमें आगे लिगन हावा है जका 3 महीना धके है चंवरी वाळा, 3 महीना आगे है। हंसी खुशी हूँ दिन निकलबो करिया। एक दिन सतानंद जी, जनक जी कहवे आपरे गुरु ने, सतानंद जी ने, के बाप जी, म्हारे मन में एक विचार बड़ो मने सुंदर आयो है, आपरी कांई राय है? आपरी राय बिना तो मैं पांवडो ही मेलूं कोनी। तो कांई राजा, कांई कांई दशरथ जी रे चार राजकुमार है? तो कहाँ है, है ही जबे तो। तो म्हारी दो भाइयां बीच चार राजकुमारियां है। म्हारो छोटो भाई है कुशध्वज, जके रे दो राजकुमारियां है, एक रो नाम है मांडवी, एक रो नाम है श्रुतिकीर्ति, और दो है म्हारे, एक उर्मिला और एक सीता। ए चारूं बहना मैं चारूं भाइयों ने परणावणी चाहूं। सतानंद जी के राजा, होने में हुगन है, आज इण धरती माथे अयोध्या जैड़ो तो ठिकाणो कोनी, अर महाराजा चक्रवर्ती दशरथ जैड़ो सम्राट कोनी। एड़ो गनायत मिले तो भले चाहिए कांई है, होने में हुगन है। जण बठूं पत्रिका लिख, विश्वामित्र जी कनूं दस्तखत करवा, अर दूत भेजे अयोध्या के महाराज, दो बंदड़ा तो अठे आयोड़ा है और दोयां री बारात ले अर आप जनकपुरी पहुंचो। जद महाराजा दशरथ जी भरत और शत्रुघ्न री बारात ले और जनकपुरी आया है महाराज। अठे चारूं भाइयां रो ब्याव। राम आयो रे राजा दशरथ जी रो लाल। राजा दशरथ जी रो लाल, जनक री ओळिया आविया। हे राम आयो रे राजा दशरथ जी रो लाल, राजा दशरथ जी रो रे लाल, जनक री ओळिया आविया। हे परण्यो परण्यो भरत मांडवी नारे, कोई भरत मांडवी नारे, लक्ष्मण रे उर्मिला साथ में। परण्यो परण्यो भरत मांडवी नारे, कोई भरत मांडवी नारे, लक्ष्मण रे उर्मिला साथ। हे राम यो राजा दशरथ जी रो लाल, राजा दशरथ जी रो लाल, कनक री पोळियां आविया। हे राम यो राजा दशरथ जी रो लाल, राजा दशरथ जी रो लाल, कनक री पोळियां आविया। ए परण्यो परण्यो शत्रुघ्न कार्तिका नार, कोई शत्रुघ्न कार्तिका नार, सीता ने परण्या राम जी। परण्यो परण्यो शत्रुघ्न कार्तिका नार, वो कोई शत्रुघ्न कार्तिका नार, सीता ने परण्या राम जी। म्हारो राम यो राजा दशरथ जी रो लाल, राजा दशरथ जी रो लाल, कनक री पोळियां आविया। हे नगरी में भयो रे उछाव, कोई भयो रे उछाव, सहेल्यां मंगल गावे थी। नगरी में भयो रे उछाव, कोई भयो रे उछाव, सहेल्यां मंगल गावे थी। राम यो राजा दशरथ जी रो रे लाल, राजा दशरथ जी रो लाल, जनक री पोळियां आविया। हे तुलसी दास जस गाए, दास जस गाए, चरणां में शीश निवाविया। तुलसी दास जस गाए, दास जस गाए, चरणां में शीश निवाविया। राम यो रे राजा दशरथ जी रो लाल, राजा दशरथ जी रो लाल, जनक री पोळियां आविया। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अठे चारूं भाइयों रो ब्याव है जको संपन्न हुयो है। भरत जी रो ब्याव हुयो मांडवी रे साथे, लक्ष्मण जी रो हुयो उर्मिला साथे, शत्रुघ्न रो हुयो श्रुतिकीर्ति हाथे, और राम जी रो हुयो सीता जी रे हाथे। कुशध्वज री ही दो लड़कियां छोटे भाई री, मांडवी और श्रुतिकीर्ति, उर्मिला और सीता महाराजा जनक जी री। और जनक तो आंरो पद है हो, बाकी सीता जी रे बाप रो नाम कोई जनक कोनी। और कुल में खानदान में हुया जका हगळा ही जनक ही जनक हुया। जनक तो लारे एक हुयो खाली, बिण बाद रे मांयनो जनक आंरो पद हो गयो। जैसे मेवाड़ में हगळा ही है जका राणा, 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 राणा है के, इण प्रकार हूँ। और नाम कोई राणजी थोड़ो ही है, ये तो राणा है, पद है बांरो। इण प्रकार वो जनक रो पद लागोड़ो है, बाकी नाम और ही हो। आया, आया रे। जनक घर पावणा रे। आया, आया जनक घर पावणा रे। आया, आया जनक घरे पावणा रे। पावणा लागे सुहावणा जी, पावणा लागे सुहावणा जी। आया, आया राजा रे घर पावणा रे। आया, आया रे जनक घरे पावणा रे। धनुष तोड़्यो रे रामचंद्र जी, भूपा ने शरमावणा। धनुष तोड़्यो रामचंद्र जी, भूपा ने शरमावणा। आया राजा रे घर पावणा रे, आया, आया जनक घरे पावणा रे। पावणा लागे सुहावणा जी, पावणा लागे सुहावणा जी। आया, आया राजा रे घरे पावणा हो। आया, आया जनक घरे पावणा जी। जनकपुरी में आनंद भयो, सैया मंगल गावणा। जनकपुरी में आनंद भयो, सैया मंगल गावणा। आया राजा रे घरे पावणा रे, आया, आया जनक घरे पावणा रे। पावणा लागे सुहावणा जी, पावणा लागे सुहावणा जी। आया, आया राजा रे घरे पावणा रे। सीता परणे राम घर आए, हो रया हरख बधावणा। सीता परणे राम घर आए, हो रया हरख बधावणा। आया राजा रे घर पावणा रे, आया, आया जनक घरे पावणा। पावणा लागे सुहावणा जी, पावणा लागे सुहावणा जी। आया, आया राजा रे घरे पावणा रे। मात कौशल्या करे आरती, तुलसी जस गावणा। मात कौशल्या करे आरती, तुलसी जस गावणा। मात कौशल्या करे आरती, तुलसी जस गावणा। आया राजा रे घर पावणा रे, आया, आया जनक घर पावणा रे। पावणा लागे सुहावणा ओ, पावणा लागे सुहावणा। आया, आया राजा रे घरे पावणा रे, आया, आया जनक घरे पावणा रे। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। इण प्रकार हूँ भगवान राम परणीज परा घरे आया। और विश्वामित्र जी लेगा रे बाद में 21 महीना हूँ पाछा घरे आया महाराज। और घरे आया पछे 2 बरस 7 महीना और 26 दिन घरे रह्या, 27वें दिन बनवास हो गयो। परणीज आया पछे 2 बरस 7 महीना और 26 दिन अयोध्या में रह्या, 27वें दिन बनवास हो गयो। बनवास हुयो जके हूँ ठीक 10 दिन पहली दशरथ जी राज दरबार में दिन रा भरियोड़ो दरबार छोड़ और राजमहल में आया। तो राजमहल में बड़ियार कोई काच रे आगे कर निकलिया, का माथे रो मुकुट है जको यां खांगो तिरछो हुयोड़ो दिखियो। का दशरथ जी बठे ऊभा रे और वो मुकुट है जको सीधो करियो, मुकुट ऊंचो लियो, का कान रे कने सफेद बाल दीस गया। दशरथ जी विचार करियो रे, आपां चौथी अवस्था में आ गया, हमें आपां रे भजन करने री रुत है, बेळा है, और अबे राम है जको राज तिलक रे लायक है। एड़ो विचार आयो। पाछा दरबार में जार मंत्रियों ने केवे, काले गांव री सभा राखजो के। दूसरे दिन दरबार में पूरे गांव ने निमंत्रण और दशरथ जी आपरो प्रस्ताव राखियो कि भाई, मैं थाने इण वास्ते याद करिया है कि मैं ओ राज तिलक है जको बे राम ने देवणो चाहूं के। का लोगों जय जयकार री गूंज ऊं अधर उठा लिया। बापजी, म्हारे तो बात 12 महीना पहले ही दिमाग में आ गई कि हमें डोकरो हाव ही फोड़ा देखे है, पण म्हे तो शर्म रा मारिया कह नी सकिया। कांई आदेश? हाँ, माइक। हाँ, तो कई बोलणो ही है तो कहणो ही है तो। हाँ, दे दो तो। हम 10 मिनट होल्ड है, फिर बाद में वापस। बोलिए सतगुरुदेव की जय हो।